ओकर काम बन गे यार। तोर आँखी नहीं दिखे का बे? साले तोर मेछा पुदक दूँ का बे? चश्मा पुदक दूँ मैं। धर तो, धर तो। साले बता दो, धर, धर। बात करता साले मोर से। बाकी वो आदमी का मेछा रहिस यार, बाप रे। साले वो कोई मेछा हे बे? हैं? मेछा तो रहिस हमर बबा के। वाह। इतना लंबा लंबा मेछा दाढ़ी, अच्छा? इतना लंबा लंबा मेछा दाढ़ी, अइसे सड़क में घिदरत रहय। अरे। एक दिन हमर बबा इसने मॉर्निंग वॉक में निकल गे सुबह सुबह। अच्छा, अच्छा, अच्छा। मालूम, पूरा रद्दा कचरा साफ, बबा के दाढ़ी में इतना लंबा बे। का चल बे? कहीं मेछा दाढ़ी में साले वहाँ रद्दा साफ हो जाही बे। अरे हो गे, माननीय मोदी जी ला सफाई अभियान के आइडिया काकर से मिले रहिस हे? तोरे बबा से मिलिस हाँ, तो साले। हमरे बबा से मिलिस बे। कहाँ मिल जाही आइडिया हा? कहाँ मिल जाही? हैं? नरेंद्र मोदी ला अभी 2 साल होत हे बे प्रधानमंत्री बने ते हा। अउ तोर बबा ल मरे साले 10 साल हो गे बे। अइसे गोठियात हे साले। हैं? आइडिया तो रहा साले हमर बबा तीर रे। अरे एक से एक आइडिया। पता नहीं कति बेर का बना देतिस, पता नहीं कति बेर का खड़ा कर देतिस। हैं? अमेरिका से ऑर्डर आय हमर बबा तीर, नांगर बना दे दाऊ जी। अरे दादा रे, अमेरिका से? हाँ, अइसने एक घाव, अइसने दिल्लगी दिल्लगी में। हाँ? दिल्लगी दिल्लगी में एक घाव इतना बड़े निसेनी बना दिस, हाँ, कि ओकर पकती ल गिनत ले ना, कतको गणितज्ञ फेल खा गे, हजारों साइंटिस्ट मन थर्रा गे, फेर ओकर पकती ल आज नहीं गिन सकिस। हैं? ओला उठाए बर ना, अरे पूरा बड़े बड़े क्रेन, हजारों लाखों आदमी, बड़े बड़े क्रेन में ओ निसेनी ल उठाइस ना, उठबे करिस त वो सीधा जाके बादर में टेक गे बे। उही तो गलती होगे ना तोर बबा से, तोर बबा के निसेनी बादर में का टेकिस, हमर बबा 1 साल पहिली मरे रहिस ते उही निसेनी बले उतर के आगे। अउ तभे हमर बबा के दाढ़ी से माननीय मोदी जी ला आइडिया मिले रहिस बे स्वच्छता अभियान के। साले छोड़ बे साले तोर बबा पुरान ला। अरे वाह, ठन ठन आज बे। ठन ठन। टुनटुन से तो टांका भिड़ा दे। अरे नैया पार लगा दे। जा बाबू, ऐश कर बे। अरे मया के जाम पिया दे। हाँ। का मया के जाम पिया देन कहिथव यार? हैं? एक थपड़ा जमा दिस ते ह। हाँ, मिस छत्तीसगढ़ वाले। ओ, वो मिस बस्तर वाले। आइडिया काम में नहीं जमिस का? कहाँ जमिस बे? एक थपड़ा अउ जमा दिस ते ह। अरे, यहू दारी के आइडिया काम नहीं करिस का रे? नहीं करिस भाई। अरे, ये दारी हमर तीर एक अइसे आइडिया हे, ते टुनटुन तोर मया के दीवानी हो जाही रे। सिरतोन भाई? तोर टुनटुन के कसम भाई। अइसे अरे ना। निकालो का रे? निकाल, निकाल। ये दे। जम जाही ना। तहाँ ले देख बे, टुनटुन ल पोटारे बर तैयार हो जा। हाँ, एती हमर आइडिया बाहर, अउ ओती टुनटुन तोर दिल के अंदर। टुनटुन। ते जा डबरा कोती, अउ हमन जात हन टुनटुन कोती। हाँ, इहिच्चा। इहिच्चा, इहिच्चा। ए, तुमन कइसे कथो गा? अउ काम इहिच्चा? जेन फोटो ल हमन धरे हन ना, तेकर चेहरा तोर चेहरा से सेम टू सेम मिलथे। त मोर फोटो ला तुमन कार धरे हो? अरे हमन धरे नहीं हन, धराय गे हे, धराय गे हे। कोन ह धरा हे? ओ, ठन-ठन ला जानथस? ठन-ठन, रह, ओकर मजा ल मैं अभी बतात हूँ। अरे ओकर मजा ल ते बताइच नहीं सकस। काबर? काबर कि ओ अभी सुसाइड करे ल गे हे। हाँ। आत्महत्या। हाँ, वो अपन आत्महत्या करे के जिम्मेदार ओ तोला ठहरा हे ये चिट्ठी मा। ये चिट्ठी मा का लिखे हे वो हा? अरे सिपाही, ये चिट्ठी ल पढ़ के सुना। हाँ। हाँ। ए चिट्ठी मा लिखा हे। का लिखा हे सिपाही? मैं टुनटुन के प्यार में जका हो गे हूँ। फेर मोला टुनटुन घासे नहीं डारे। का मैं एक ठन खोड़क पूर्ति नहीं हो सकूं? ठन-ठन अउ लिखे हे साहब, टुनटुन हे तभे ये संसार हे, अउ टुनटुन के बिना ये दुनिया बेकार हे, लिखे साहब। आगू ल मैं नहीं पढ़ सकों साहब। नहीं पढ़ सकते त मोला दे। हाँ। अउ लिखे हे टुनटुन, मैं तोला पा नहीं सकों, त जा तो सकथों, सुक्खा डबरी में कूद के मरूंगा अउ भूत बन के परेशान करूंगा। ये दई। मेरे आत्महत्या के जुर्म में पुलिस तेरे को धरेगा और नंगत के छरेगा। दस्तखत ठन ठन वल्द बाबूलाल। अउ का लिखाय हे? हाँ, मने ठन ठन के आत्महत्या के जिम्मेदार ए टुनटुन आय। हाँ, जेल जाय से तोला बचना हे ना, त वो ठन ठन ला बचा ले। ए ठन ठन! ते कइसे बोलत हस ठन ठन? छोड़ मोला। नहीं, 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 नहीं छोड़ों। छोड़ मोला। ते का जानबे? नहीं, नहीं छोड़ों। तोर प्यार में मोर मया कतना पलपलात हे। मैं जानत हंव, मैं जानत हंव। अउ ते हमला घास घलोक नहीं डारस। डारहूं ना, डारहूं ना ठन ठन। घास घलोक डारहूं, पेरा घलोक डारहूं ठन ठन। सही में? हाँ, सही में डारबे टुनटुन? सही में डारहूं ठन ठन। हव, हव। कइसे रिहिस मोर आइडिया बे ठन ठन? ए बखत मोर आइडिया फेल होय रहतिस ना, ते साले मैं अपन मुंछ ला मुड़ा देतेंव रे। अच्छा, त ये मन तोर संगवारी ए, अउ यहू तो नाटक ए। हमर ये बबा के बारी में एक ठन इतना बड़े गोभी, इतना बड़े गोभी, जेकर छांव में पूरा गांव भर के मनखे सूत जाय बे। अतका बड़े गोभी? इतना बड़े गोभी। चल बे, साले मोला बेवकूफ समझथस बे, कहीं अतेक बड़े गोभी रही बे? रिहिस ना बे। हाँ, हमर बबा मोला 3 साल तक साग ले के जरूरत नहीं पड़िस, इतना बड़े गोभी बे। अरे बाप रे। हमर बबा बताय, हमर बबा के जमाना में हमर घर अतका बड़े कढ़ाई रिहिस, अतका बड़े कढ़ाई रिहिस रे, कि वो कढ़ाई के बारा म रेलगाड़ी ऐसे चले। ऐसे चले? हाँ। इतना बड़े कढ़ाई? इतना बड़े कढ़ाई रिहिस। त ओतिक जन कढ़ाई ल तुमन का करो बे? अरे, तोर बबा घर के जे एह रिहिस ना गोभी, हाँ, तेला उही कढ़ाई में त रांधे बे। अउ पूरा गांव भर के मन खाय। दादा रे, तभी साले गोभी उड़ के का रे हमर। अरे यार, इही नाम से मोला टेंशन हो गे साले। चल ना यार, कुछ मौसम बनाथन साले। मौसम ल मैं झोला म धरे रे। चल, चल, चल। एक बार अउ चेस। आधा साले मोना, ओ ठन ठन के मारे मोर दिमाग ठन ठन आगे साले। दिमाग खराब। अउ बनाबे, अउ। साले वो ठन ठन बर टूरी सेट करे बर मेहनत करे ना, ओतका मेहनत मैं मोर बर करे रहतेंव ना भाई, माँ कसम, चार झन लइका होतिस, अउ एक झन अलग से जिकी धरत रहतिस बे। अरे टूरी पटाय हमर बबा ह बे। साले बबा बबा वाले, तोर दाई के बारे में कुछ किस्सा नहीं हे बे? दाई, दाई के बारे में हे ना, मोर दाई, मोर दाई ह नामी आदमी काहत लागे छेरकिन बाई बे साले। नामी जेचकी निपटैया। एक घांव जशपुर कोरिया से मोर डोकी दाई के बुलावा आ गे। अरे दादा रे, जशपुर से? हाँ, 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 हाँ। जशपुर कोरिया से बुलावा आ गे। हमर डोकी दाई गिस जेचकी निपटाए बर, मैं गिस वाले बात नहीं, गिस, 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 गिस। उहाँ जाके देखथे, तो लइका के मुड़ी ह निकल गे हे, पेट ह सटक गे रहे। अरे दादा रे, फेर का करिस तोर दाई ह? हमर दाई गिस अउ लइका के मुड़ी ल धर के फट ले खींचिस। हाँ। लइका बाहर। अरे दादा रे, फेर? फेर लइका जब होइस ना, तो देखो, देखो बे, हाँ? साले यो, देखनी, देखनी हो गे लइका ला। कैसे जी? 1.5 कुंटल के लइका बे, साले। अरे दादा रे, 1.5 कुंटल के लइका। चल बे साले, ठगथस का? साले, जब मैं पैदा होएंव त 1.5 किलो के रहेंव। हाँ, रहे होबे। साले, जवान आदमी के 1.5 कुंटल नहीं रहा, कहाँ लइका के 1.5 कुंटल हो जाही बे? हाथी के लइका हे ना बे। जयराम भाई। हाँ, आ भाई ठन ठन भाई। कैसे ठन ठन? हमर वो पुलिस वाले आइडिया में टुनटुन फिट होइस नहीं भाई। कहाँ जमिस यार? उल्टा मुही ल जमा दिस टुनटुन ह। देख भाई ठनठन, हाँ। जब टेड़गा उंगली से घी नहीं निकले ना, हाँ, हाँ, हाँ। तो आदमी ला अंगरी ला सोझ कर लेना चाहिए। कैसे रवि? कैसे उल्टा पुल्टा गोठियाथस यार? हाँ, हाँ। मोर माइंड काम नहीं करत, गोंदली हे। गोंदली, गोंदली नहीं है, लिमऊ चुचर ना बे, लिमऊ चुचर। का सीधा हाथ से काम नहीं होना चाहिए, ऐसे किथव यार? मतलब अब हमला, हाँ। टुनटुन बर आर पार के लड़ाई लड़ना है। कैसे रे रवि? हाँ, जैसे मोर बबा लड़े रहिस तोर दाई बर। मतलब तोर दाई अउ मोर बबा के मतलब लफड़ा रहिस, ये बोलना चाहत हस का बे? अरे भैया, मोर बबा के मोर दाई से लफड़ा रहिस, तेला बतात हूँ बे। साले, ते मोर बबा के बेइज्जती कर दे साले। झन रो न भाई प्रेम, झन रो न बे। दारू नहीं पीना चाहिए। हाँ। दारू पीना बुरी बात है ना रवि। आज ते चिंता मत कर ठनठन भाई, टुनटुन कैसे निपटे तेला हम देखथन आज। हाँ। चल तो भाई, चल रे, चल। ये टुनटुन के चक्कर में मोर दिमाग खराब हो गे। ए टुनटुन, एती आ। काय बता? का कमी है हमर दोस्त में? का वो स्मार्ट नहीं है? हवे, हवे। का वो कुत्ता कमीना है? हाँ, माने नहीं। का वो लायक नहीं है? हवय। जब ठीक है, त ते ओला लाइन काबर नहीं देवस? दुहूँ ना, दिन बादर देख के। हाँ, दिन घला ठीक है, बादर घला ठीक है। त ते ओला आज लाइन दे ही दे। ओकर अंधियारी जिंदगी म अपन मया के चिमनी बार दे। ठीक हे, त कहाँ हे ठनठन? अबे ठनठन, कम इन here, भीतरी खुसरी। ठनठन, टुनटुन। मैं तोर मया ला नहीं समझे रहेंव, मोला माफी दे दे ना। चल, माफ कर दे। तुमन सही कहत रहे हो यार, अंगरी टेड़गा वाले बात। सोझ बात समझात रहेन त समझ में नहीं आत रहिस हे। पी खा के आएन त देख कैसे सोझिया गे। बड़े बड़े काम ला जे नी कर सके समारू अउ बुधारू, वो काम ला कर देथे एक पौवा दारू। अच्छा, तुमन दारू पी के मोला चमकाए बर आहो, अउ तहूँ ह दारू पियस।